जय जोहार संगवारी हो, स्वागत है एक बार फिर से मोर एक और नया ब्लॉग में। हमन अभी आए हैं ना अपन गांव के पहाड़ कोती, और हमन अभी जाथन कहाँ, नदी नहाए के खातिर। तो ये हरे हमर गांव जाए वाला रोड, और ये तरफ जाथन हमन नदी जाए वाला रोड, ये हरे। और हमन आहन अभी हमर गांव के पहाड़ी एरिया बोले जाथे एला, और यही रोड ले हमन जाबो पूरा ऊपर ऊपर नहाए के खातिर नदिया। तो चलो मैं आप मन ला दिखाता हूँ। ओकर ले पहले मैं ब्रश व्रश कुछ नहीं लाया हूँ, अब मैं अभी टोरहूँ एमा से दतवन। आवा संगवारी हो, पहले टोरते हैं दतवन, फिर जाबो हमन नदी। थ्री, अच्छा, टू, थ्री। मैं टोर चुके हूँ दतवन। ये देखो, ये हरे बम्भरी के, ब्रश तो नहीं लाए हैं, एकर वजह से जो है दतवन ला टोरना पड़त है। तो संगवारी हो, मैं टोर चुके हूँ दतवन ला। अब हमन जात हन नदी तरफ, और ये हरे मोर गाड़ी, ये देखो, एमा हमन आए हन अभी तीन झन, बाकी ओमा तो कैमरा नहीं आन कहाथे, काबर के मन लजाथे। तो हमन अभी जात हन नदी, चलो। थ्री। तो संगवारी हो, मैं अभी उतर चुके हूँ अपन गाड़ी से, और नदी जाए से पहले आप मन ला कुछ दिखाना चाहत हूँ। चलावा, मैं आप मन ला कुछ दिखात हूँ। संगवारी हो, ये हरे मोर गांव के पहाड़ी, और पहाड़ी के बाजू में है ये खदान, जेकर वजह से पूरा हमर गांव ह जो पूरा है गड्ढा होवत जात है। एकर मैं एक वीडियो भी बना चुके हूँ, ओला मैं स्क्रीन में लगा दे हूँ, आप सब झन ओमा जाके देख सकत हो कि ये खदान की वजह से हमर गांव कितना ज्यादा बर्बाद होवत है और पानी की बहुत ज्यादा दिक्कत भी होवत है। तो ये देखो संगवारी हो, ये कितना गड्ढा हो गए है और बहुत अभी भी एकर खुदाई के काम चलतेच है। इते देखा तो थोड़ा, तो ये देखो संगवारी हो, ये पूरा कंपनी है, हमर गांव के जितना भी जमीन है, ये पहले गाय गरवा चरत रही, सब गाय गरवा मन के लिए चरे के लिए जगह भी नहीं है। पूरा ये मन पूरा खदान बना दिए है, माइंस बना दिए है। तो ये स्थिति है हमर गांव के, और एकर वजह से कई प्रकार के जो है प्रॉब्लम भी होवत है गांव वाला मन ला, जैसे पानी की दिक्कत, गाय गरवा मन के लिए चरे के मतलब जगह भी नहीं है। यही साइड पहले चरत रहिस हे, लेकिन अभी के टाइम में कोई भी जगह नहीं है गाय गरवा मन के लिए। तो ये हरे हमर गांव की स्थिति, आप मन देख सकत हो कैसे दिखत है। तो संगवारी हो, मैं एकर पास में आ चुके हूँ, देख सकत हो अभी भी काम चलत है। एकदम जूम करके दिखाते हैं, अभी भी वो साइड काम चलत है, पूरा पोकलेन वोकलेन हवय, पूरा पत्थर निकाले के काम अभी भी चलतेच हवय। और ये पूरा लगभग 2-3 एकड़ में, मतलब सॉरी एकड़ बोलता हूँ, 2-3 किलोमीटर में फैले हुए हवय वो, और बहुत ज़्यादा गड्ढा हो चुके हैं संगवारी हो। तो ये हरे संगवारी हो हमर गांव के न्यूको सीमेंट प्लांट, जेमा लगभग एक खदान बने हुए लगभग 60-70 साल हो चुके हैं, और एकर लगातार खुदाई जो है होवत जावत है, और एकर वजह से जो हमर गांव में जो खेती योग्य भूमि है, ओमन भी पूरा खदान बनत जावत है, और गांव के जो आधा से ज़्यादा लोगन मन है, गांव छोड़ के ओमन दूसर गांव में जावत है, काबर कि यहाँ खेती लायक जो है जमीने ही नहीं बचे है संगवारी हो, तो यहाँ रह के का करही। तो ये हरे हमर गांव की स्थिति, ये हरे हमर गांव के खदान। संगवारी हो, ये हरे कंपनी के छोटे से गार्डन। ये देखो, ये सामने में है, यहाँ पिकनिक मनाए बर आथे कंपनी वाला मन, कॉलोनी के जो रहिथे स्टाफ वो मन। और ये तरफ है कंपनी के जो है वाटर सप्लाई वाला टंकी, जो सामने में आप देखत हा। ये हरे संगवारी हो कंपनी के वाटर सप्लाई वाला टंकी। ये तरफ से आथे पानी ह, और यहाँ जो है फिल्टर होथे, फिर यहाँ से कंपनी में सप्लाई होथे पानी ह। तो संगवारी हो, हमन पहुँच चुके हैं शिवनाथ नदी, और ये शिवनाथ नदी हरे कुकड़ी वाला, मतलब कुकड़ी गांव डैम में हमन नहाए बर आए हैं, और ये हरे वहाँ के डैम। यहाँ हमन आ चुके हैं संगवारी हो नहाए के खातिर, और ये देखो इतना सुंदर से नज़ारा है यहाँ के पूरा। लेकिन संगवारी हो, अभी के जो पानी है वो खत्म होवत जात हे, काबर कि डैम के जो गेट है ओला खोल दिए रहिसे, एकर वजह से जो है पानी कम हो गए, नहीं तो पूरा डैम के बराबर रहा है। तो चलो संगवारी हो, मैं जाता हूँ नीचे। संगवारी हो, ये हरे नदी, जेकर पानी एकदम क्लीन दिखत हे। आप मन ला दिखात हंव, वाह, वाह। अंदर में काई हे ते भी दिखी। बन गया मन में। तो ये हरे संगवारी हो नदी, जे हमन बहुत दिन बाद आथन, वैसे तो हमन आना नहीं रहा है, बहुत दिन बाद आवत हन। और आज मोर छुट्टी हे, एकर वजह से मन करिस हे नहाए के नदी में। हालांकि मैं ज़्यादातर तो अपन घर में ही नहाता हूँ, लेकिन आज मन करिस हे तो आए हवं। लेकिन पानी एकदम सुंदर हे संगवारी हो, एकदम साफ दिखत हे। दिखाता थोड़ा सा, एकदम क्लीन दिखत हे संगवारी हो, आप मन देख सकत हो, एकदम क्लीन दिखत हे पानी ह, एकदम सुंदर से, एकदम साफ स्विमिंग पूल जैसे। ये हरे गांव के रियल और प्राकृतिक वाला स्विमिंग पूल, जेकर मजा ही कुछ अलग ही रहिथे। तो संगवारी हो, मैं हो चुके हूँ तैयार नहाए के खातिर, और अभी दतवन करत हूँ। ओकर बाद जो है कूदहा नदी में, जैसे एक मन पूरा कूदत हे हरे। और ये हरे नदी के कुछ इस प्रकार से नज़ारा, जेमा मतलब दूसर गांव के मन भी नहाए बर आए हे। ये तरफ जो है ना संगवारी हो, पीपल दिखत हे, ये हरे पूरा कोकड़ी गांव। ऊपर वाला मन पूरा वो साइड नहाए बर आथे, और हमर गांव वाला मन, हमर जे मैं हम वीडियो बनात हूँ, वो साइड नहाए बर आथे। बट अभी तो हरे बरसात के दिन, लेकिन पानी नहीं गिरत हे, तो गर्मी बहुत ज़्यादा करत हे संगवारी हो। तो सब झन जो है नदिया में नहाए बर आए हवय। तो संगवारी हो, मैं कूद चुके हूँ नदिया में। मैं जहाँ खड़े हूँ, मैं रेती हवय, काबर कि जो हरे गेट, वो गेट से जितना भी पानी निकलत हे, सब प्रेशर की वजह से जितना भी रेती है, ये साइड आगे तीर में। और मैं आप मन ला दिखात हूँ, पानी एकदम क्लीन है संगवारी हो, देखा, और रेती ला नीचे तक पूरा दिखत हे। ये हरे रेती, और ये डैम के जो है दरवाजा हरे, ये पूरा सब झन मजा लेवत हे यार। और नदी में नहा के तो मजा ही अलग रहिथे, एकदम स्विमिंग पूल जैसे फीलिंग आवत हे। पानी भी एकदम क्लीन है और लबालब भरे हुए है। ये देखा, ये हाँ, मस्त है पानी ह संगवारी हो। जय जोहार। एक मन भी आहे मोर साथ नहाए बर, बट कैमरा से छुपत हे भाई। देखत हव। ये देखा संगवारी हो, ये हरे रेत। हमर रेत मन हाथ अभी। हाँ। बहुत थक गया। तो संगवारी हो, मैं जात हूँ अभी डैम के अंदर। संगवारी हो, डैम और दरवाजा अभी भी लगे हुए हैं और जो बीच में कहीं तो खुले हुए हैं, इसलिए धीरे धीरे बंद हुए हैं। लेकिन काफी मजा आता है, बहुत दिन बाद आए हैं तो। संगवारी हो, मैं लगात हूँ शैम्पू। मजा आथे पानी में उतर उतर के नहाए में। फिर रख के आत हूँ। तीन। तो संगवारी हो, हमन नहा डरे हन, अब हमन जाथन घर। तो चलो, अब मिलथन किसी और दिन, किसी और नए ब्लॉग के साथ। तब तक के लिए जय जोहार।